त संगवारी हो, आप मन कइसे हवा? आशा करथा कि आप मन सब बढ़िया होइहा। त इस गोठ ला मैं केचर केचर करथा, त आप मन के हाल चाल भी पूछना जरूरी हे, काबर कि बहुत दिन बाद वीडियो बनाए के कोशिश, थोड़ा सा ब्लॉग व्लॉग अपडेट, का का करत हन, कइसे तेला। त आप मन एला चिन्हत हवा, ए डेटरुआ ला। एती आ रे। ये सबके पाप रहा का? कमे ने खुशी रहा कदा। खुशी रहा कदा, अउ मरबे घलो कदा। त एती हमन का का करत हवन, आप मन ला बतइबो का देवा। आज हम सोचेन वीडियो बनाबो करके। देख सकत हवा, एक झन लइका गंवा गे हे काय? कोन गाँव के? त आवाज मन ओला पूछबो। कहाँ जात हस? ऐ? घर काका के जात हस? कोन गाँव के दऊ तैं? हाँ? पोथिया। हाँ? पोथिया के? पोथिया। त इहाँ काकर के आए हस? लक्की भैया। लक्की कहाँ आए हस? त लक्की त नहा के चल दिस जाए। अच्छा, ले चल त दऊ जा। हमन कतेन गंवा गे कके, दिया। हाँ, शायरी। ले। बात दिन के नोहय, मोला रात से डर लगथे। भात कहे का रे? बात। अच्छा, बात दिन के नोहय, मोला रात से डर लगथे। घर हे मोर कच्चा, बरसात से डर लगथे। बात प्यार के नोहय, प्यार, प्यार नहीं, आने का ना, चुका, आने का ना, ना, ना। बात प्यार के ना, बात, का कहते हैं? भाई चुपचाप रह रे, चैनल डिलीट होय, तोर गोठ बात मजा नहीं आते भाई, ना, रे, जा। जानथा मैं, जानथा। प्यार के अलावा तुमन कछु बात कर लेवा, प्यार के अलावा तुमन कछु बात कर लेवा, काबर कि मोला प्यार कर बात से डर लगता। अरे, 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 भाई, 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 बहुत बढ़िया। आप मन कमेंट में कहत रहथा कि भैया वीडियो कैसे नहीं आते, वीडियो कैसे नहीं आते। त जब ले संगवारी हो, सही सही बतावा कि चैनल सब ले, मतलब जब ले हमन के चैनल डिलीट होए हे ना, तब ले मतलब समझ नहीं आते हमन, मतलब एकदम से बोला जाए तो पूरी तरह से हम पूरा डिमोटिवेट हो चुके हैं हमन, मतलब और बनई के नहीं बनई, मतलब एकदम से मतलब ना हताश हो गए हमन। ओकरे वजह से संगवारी हो, हमन के वीडियो आ नहीं पाते कही देवा। बाकी अब आप मन कमेंट करके बतावा कि वीडियो बनाबो कि नहीं, बनाना चाहिए कि नहीं। आप मन सपोर्ट करिहा, सपोर्ट दिखाइहा, तब जरूर वीडियो बनाबो पहले जैसे। संगवारी हो, आप मन देख सकत हव हमर गांव के नेचर ला, और नेचर के बीच में एक चीज अउ देखत होइहा कि ओ जगह छेरी चरात हे। त ओ छेरी ल कोन चरात हे, आप मन ला पता हे वह? संतराम। देखत हव आप मन, चिन्ह डारा, इमा मरबे। हाँ भैया। हाँ। वीडियो शूट कैसे नहीं बना सका आजकल? वीडियो सीडियो आप बनइबो यार। ता तुमके वीडियो कैसे आजकल नहीं आ पाते, कैसे ना? अरे भाई रेस, जब ले जाना तो चैनल डिलीट होए, तब ले सदमा में आ गए हवन ना। समझ नहीं आते, पूरी तरह से एकदम डिमोटिवेट अंदर से। हाँ, वो तुम आ जाना सका, काम नहीं बना सकते वीडियो। कैसे? मैं तो छेरी चरात हा, तैं तो कुकरी चरात हस। हाँ। एक जी रोज छट्ठी में जात हा भाई, और एक जी डीजे बजात हे, इनमें कहाँ वीडियो बनी का? आई, ते बता दो। बात तो कुछ परसेंट तोरो सही है कही दे। लेकिन ना, लेकिन सही में संगवारी हो, हमन पूरी तरह से एकदम डिमोटिवेट हो चुके हैं हमन। आजकल हाथ पिरात हे भाई। त वो चैनलो डिलीट हो गए हे, त गाँव के काय कथे जानथा कि तुन के गोठ बात मजा नहीं आया, त चैनल डिलीट हो गए हे कथे। गाड़ी बखत तेकरे भोए कथे कत्ता जी। हाँ। अब का पता। त संगवारी हो, त गाली से याद आइस कि आप मन हमेशा हमन ला कमेंट में पूछत रहिथा कि भैया आप मन के चैनल कैसे में डिलीट होइस, कैसे में डिलीट होइस। त ओकर थोड़ा लंबा प्रोसेस हे, ओकर संपूर्ण जानकारी आप मन ला दे दहा मैं हा। अगर आप मन कमेंट करिहा, अगर जानने के इच्छुक होइहा, त कमेंट में बतइहा, त ओकर लिए मैं एक ठो अलग से वीडियो बनाहा ओकरेच लिए। त अभी तो फिलहाल हमन के असने अपडेट बतात रहे हवा कि सब का का करत हेवय। एदे बिनहा उठथन, ये ती तहन ले देख सकत हा, अपन बैकग्राउंड बतात हव। ये ती हन आके घूमत फिरत रथन, ओती महिला प्रत्याशी नहात हेवय। इसने बैठे रथन संगवारी हो हमन, भाई वो इसने वो केचर केचर गोठियात, आप मन ला बोरिंग लगही। बस आप मन ला मैं हा अपडेट बतात रहे हवा कि आजकल हमन सब के सब का का करत हन, कैसे तेला। त हाँ, मैं कहत रहे हवा कि कॉमेडी वीडियो बनाबो, त आप मन कमेंट करके बतइहा, अउ प्लस चैनल ह हमन के कैसे में डिलीट होए हे, तेकर संपूर्ण जानकारी आप मन ला मैं दे दहा। आप मन अगर जानने के इच्छुक होइहा, त कमेंट में कहिहा, त मैं यहाँ वीडियो बनाहा ओला पूरा। अब त लेवा संगवारी हो, अगला वीडियो मिलबो। त बाय बाय, आप मन सब बढ़िया रहिहा, स्वस्थ रहिहा। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।